हेलो भौजी, ये तोर जानू हे ना, एक नंबर के बेवड़ा हे साले। आन दे ओला, आज तो सुशांत ला शांति कर दूं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोहन सुंदरानी के राम राम सीताराम। आप मन ला बता दूं, 6 अक्टूबर, 6 अक्टूबर हमर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर म रिलीज होवत हे तहीं मोर सोना। एकर हीरो कलाकार तो बहुत नाटक वाटक में काम किए हवे, संजय साहू, और हीरोइन हवे जो हमर छत्तीसगढ़ के काफ़ी लोकप्रिय, कई फिल्मों में अपन पहचान बनाने वाली सोनाली सहारे। और बता दूं, एकर निर्मात्री हवे सृष्टि अग्रवाल। आप मन ला एक बात जरूर बताता हूँ, यही फिल्म में गाने, हर वर्ग के, हर मूड के गाने म्यूजिक में बनाए हुए हवे। एक्शन, जे अपन चाहते मार धाड़, रोमांटिक फिल्म। मैं आप मन से विनती करत हूँ, आप 6 अक्टूबर आपके करीबी नजदीकी सिनेमा मा, टॉकीज मा जरूर फिल्म देखहू, तहीं मोर सोना। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोहन सुंदरानी।